अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय निशाद राज। भूल गइलू हमके कि याद कइले बारू, भूल गइलू हमके कि याद कइले बारू। फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू, फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू। ससुरा में बारू कि नैहरे आइल बारू, ससुरे में बारू कि नैहरे आइल बारू। फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू, फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय निशाद राज। जान शादी कइलू हमर नाही भइलू, कैसन बात दीवाना तहर देखे न आइलू, एको बेर न आइलू। जान शादी कइलू हमर नाही भइलू, कैसन बात दीवाना तहर देखे न आइलू, देखे न आइलू। रोज रोज सपना में तू कइले बारू, रोज सपना में तू कइले बारू। फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू, फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक बाय निशाद राज। पल भरिला लागले रहे याद नाही करबू, ससुरे में पियावे से प्यार खाली करबू, प्यार खाली करबू। पल भरिला लागले रहे याद नाही करबू, ससुरे में पियावे से प्यार खाली करबू, प्यार खाली करबू। राहुल राजधानी तू मनोज के भइल बारू, राहुल राजधानी तू अनिल के भइल बारू। फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू, फोन बड़ा ढेर दिन के बाद कइले बारू। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।